छत्तीसगढ़ में विधानसभा चुनाव के पहली चरण के सेती 7 नवंबर के मतदान होना हे। एखर बर पाछू 13 अक्टूबर ले नामांकन पत्र मिले के सिलसिला शुरू हो गे हे। आज 17 अक्टूबर तक के स्थिति म करीबन 40 उम्मीदवार मन डहार ले नामांकन पत्र प्राप्त करे जा चुके हे। एमा डोंगरगढ़ विधानसभा क्षेत्र बर नौ, राजनांदगांव विधानसभा क्षेत्र बर 16, डोंगरगांव विधानसभा क्षेत्र बर आठ अउ खुज्जी विधानसभा क्षेत्र बर चार व्यक्ति मन नामांकन पत्र ले चुके हें। उहें, कुछु निर्दलीय प्रत्याशी मन घलो नामांकन पत्र ले हें, जेला जल्द से जल्द जमा कराया जाही। उहें, जमा करने वाला उम्मीदवार मन में भाजपा के राजनांदगांव क्षेत्र के प्रत्याशी डॉक्टर रमन सिंह, डोंगरगढ़ से भाजपा प्रत्याशी विनोद खांडेकर, कांग्रेस के राजनांदगांव से प्रत्याशी गिरीश देवांगन अउ राजनांदगांव से ही निर्दलीय प्रत्याशी दीपा रामटेके के नाम शामिल हे। ए संबंध म राजनांदगांव के उप जिला निर्वाचन अधिकारी खेमलाल वर्मा ह बतइन कि अभी तक के जतका भी नामांकन पत्र जमा कराए गे हे, ओमा कोनो किसम के प्रारंभिक त्रुटि नइ पाए गे हे, लेकिन नामांकन पत्र के जांच करे के बाद ही अधिकृत रूप से कहे जा सकत हे कि कोन प्रत्याशी के नामांकन पत्र ला सही अर्थ में स्वीकार करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।